पुरी में गा। वाह जी। आज सती सफरा घासीदास बाबा हवे ते हा। निवास करत हवे बाबा जी। आज बड़ा प्रेम के साथ में वहाँ निवास करे रहाय गा। वाह जी, या भैया। अब ये डहान। हो। आज गुरु अमरदास हवे ते भैया। जय होवय गा। आज 7 साल के रहाय, आज देख तो आज थोड़ा सतपुरुष पिता हवे ते हा। हवय जी। आज भैया वोला अमर गुफा में लेके आज छोड़े हवे वोला। वाह जी, वाह जी, वाह जी। आज भैया वो अमर गुफा में जा करके अमर नाम के आज जप तप हे वहाँ पे करे। वाह जी, या भैया। और जब जप तप करे ना भैया। हो। आज गुरु अमरदास के भैया देख तो वहाँ पे भैया आज उमर धीरे धीरे बढ़े लगे गा। वाह जी, या भैया। जब 7 साल में लेगे रहा भैया। हो। जब ओकर उमर हवे तेन हा। हव जी। जब वहाँ से बढ़े, जप तप में जब वहाँ से पके वहाँ। वाह रे, वाह रे, वाह जी, या भैया। जब अमर गुफा में जप तप के नाम पान ला पा करके भैया। हव जी। जब वहाँ से पुरुष पिता वोला या दुनिया भ्रमण करे के जब आदेश देथे। वाह जी, या भैया। पुरुष पिता समझाथे भैया। ओ। हे गुरु अमरदास। हाँ जी। आज देख तो बेटा तोर पिताजी हवे संसार में जाके मानव जन कल्याण के लिए, आज देख तो जगह जगह बेटा सत्संग करत हवे। उही किसम ला बेटा अमरदास, तोर दुनिया दुनिया में नाम चलही, अपन नाम के अलख जगाबे बेटा। वो मानव समाज ला जाके बेटा सत्य ज्ञान लखाबे, सत्य रास्ता देखाबे बेटा। या जी, वो अमर गुफा में गुरु अमरदास ला, वो अमर बानी ला ग्रहण करे हवे, शिक्षा ग्रहण करे हवे भैया जी। आज भैया पुरुष पिता के बानी सुन के गुरु अमरदास हवे पुरुष पिता ला फेर का बोले दाई। का बोले हे बाबा? हे नाम पुरुष पिता। हव जी। आज मोला देख तो ये दुनिया में सत के अलख जगाबे कहिके भेजत हस बाबा। हव जी, हव जी। लेकिन बाबा तोला दे बर मोर प्रति गुरु दक्षिणा में आज कछु नहीं हे बाबा। नहीं हे बाबा, नहीं हे, नहीं हे, नहीं हे गुरु जी। आज सुने हँव बाबा मैं हा। हाँ बाबा। कोई भी बानी, कोई भी ज्ञान हा गुरु दक्षिणा बिना सफल नहीं होय के सुने हँव बाबा। ये संसारिक बात हे बेटा, गुरु शरण में जाबे तो कहीं नहीं पान नहीं तो फूल लेके जाबे तबे सफल होथे कथे। लेकिन बाबा, हव जी। आज मैं एकदम निहत्था हँव बाबा। हाँ जी। आज तोला गुरु दक्षिणा दे बर मोर करा आज कछु नहीं हे बाबा। वाह जी, या भैया। जब अतक के बानी ला सुने भैया। हो। आज पुरुष पिता हवे ते कहिथे बेटा धन्य हे आज बेटा अमरदास तोर। हाँ जी, हाँ जी। आज बेटा अतका बड़े बानी बोले हवस मोला ते हा। वाह बेटा, वाह जी, वाह जी, वाह जी। आज बेटा बोले हवस ये बोलिए बहुत बड़े सौभाग्य के बात हे बेटा ये जीवन। वाह जी, या भैया। लेकिन बाबा, हो। आज मैं गुरु दक्षिणा मोर बर दे बर भले कछु नहीं हे। हो। लेकिन बाबा, आज मैं आज जो बोलत हँव, कबूलत हँव, उही ला मोर गुरु दक्षिणा। बाबा। बोल बेटा, बोल, घबरा मत गा, बोल बेटा। हे सतनाम पुरुष। हाँ जी। आज के बाद बाबा, आज मैं वचनबद्ध करत हँव। हाँ जी। आज के बाद बाबा, ये माया योग से अलग रहूं मैं, हाँ। वाह रे, वाह रे, वाह जी, वाह जी। आज ये दुनिया में नारी चरित्र माया से मैं हा दूर रहूं बाबा, अइसे वचनबद्ध करत हँव। वाह जी, या भैया। जब अतका के बात ला आज पूरा सतनाम पुरुष पिता सुने। सुने हवे गा। धन हे बेटा जे अइसन ते आज देख तो संसार बर अपन वचनबद्ध करे हवत हा। वाह जी, वाह जी, वाह, वाह, वाह जी। आज बेटा संसार में बालक में कतको होही, लेकिन तोर जइसे गुरु अमरदास सतधारी कोनो नहीं रहा। नहीं मिले बाबा, नहीं मिले, नहीं मिले, नहीं मिले। अरे ये उमर में ये माया योग त्याग कर देस ते हा। ओए। अइसन बेटा या संसार में मैं देखे हँव। हव जी। लेकिन अइसन गुणवान वाले बालक तोर जइसे नहीं देखे हँव अमरदास। अमरदास रहय वो गुरु के शरण में, दंडवत प्रणाम करे हे, हे सतपुरुष, आज मोर जीवन धन हो गे बाबा। आज ये दुनिया में जाके बाबा तोरे नाम के अलख ला जगाहूं कहिके आज आप दोनों हाथ चरण में गिरे बाबा। आज मन में संकल्प लेके आज मृत लोक में कइसे फेर वो गुरु अमरदास पहुंचे लगे हवय का जी? अउ ये अमरदास बाबा हवे तेन हा। हाँ। वो सत के बीड़ा उठा करके। उठा के जी। फेर अमरदास बाबा अमर गुफा से कइसे निकलत हवे दाई। वाह जी, आ भैया। अमर उदास चलत हवे भैया। अमर दास चलना लगे भाई। ओहो। सत्य के बानी बोलना लगे भैया। बानी बोलना लगे भाई। आज गुरु अमरदास हवे ते भैया। हो। ओ सत्य के बानी बोलत बोलत तो दुनिया में ज्ञान ला बगरावत बगरावत तो हा। हो जी। आज भैया देख तो वही जंगल के गिरौदपुरी के जंगल रहा। हवय जी। आज भैया वही जंगल में आज सात झन साधु रहे रहे वहाँ। जेला गोरखनाथ के नाम से जाने जाथे दाई हो। ओ गोरखनाथ साधु के तंबू लगे रहा। लगे रहा। साधु मन भैया। जय होवय गा। आज बैठ के भैया वहाँ पे देख तो एक दूसर में चर्चा होवत रहा है। या जी। ओ जब तंबू ला देखे भैया। हो। आज बाबा अमरदास हवे भैया वही तंबू ला देख के उंकर पास में चले जाथे। जा लेथे भैया, जा लेथे गा। अउ जाके बड़ा प्रेम के साथ बैठ के। हो। आज गोरखनाथ साधु के भैया बानी बचन हवे तेला सुनत रहा। देखे हवे, उंकर मन के वेशभूषा, उंकर मन के रहनी गहनी ला देखे हवे गा। ए भगवा रंग के कपड़ा ला पहिरे रहा। पहिरे रहा जी। आज लंबा लंबा दाढ़ी बाढ़े रहा, या सर में पगड़ी बांधे रहा। वाह जी, वाह भैया। लेकिन अमरदास बाबा बड़ा ज्ञानी रहा। ज्ञानी रहा गा। ओ मेर बैठे रहा है, अउ जब जाके देखे ना, हो। तो बाबा अमरदास हवे तेन का बोलथे? का बोले हे? सतनाम बलकवा, सतनाम, सतनाम। कइसे बाबा? काय बाबू? दुनिया मन बाबा, जब आथे तो कोनो गांव में जाके ठहरथे बाबा। हव जी। लेकिन बाबा तुमन कइसे यहाँ आज जंगल में बिराजे हव, जंगल में कइसे हवा बाबा? बेटा ते अभी बच्चा ते हमर मन के बात ला नहीं समझ सके, कइसे चेला? हव जी, हव। अभी तोला एकर बहुत दूर हस बेटा, अभी ते पहुंच नहीं पाचे पानी। नहीं पहुंचे हस वहाँ पानी में पहुंच नहीं सके हस। सही बात है। नहीं बाबा। हमन गांव-गांव में जाथन। अच्छा। अउ अइसे मार्गदर्शन देथन हमन ह गा। वाह, वाह जी। हमन तप जप करने वाले साधु हैं। साधु हन हमन, अइसन तइसन नोहन बेटा। मोर से ज्यादा खतरनाक हे मोर चेला हे। हो। हाँ, अइसे तप जप करथे, अइसे ज्ञान लगथे, हम भगवान के भक्त हैं बेटा। सही बात है। बाबा। हाँ जी, हाँ जी। तुमन साधु हन कथा। जी, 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 जी। ये भगवान के भक्त हन कथा। हाँ। तो बाबा गलती होही तो क्षमा करबे बाबा, एक ठन बात पूछत हँव मैं हा। बोलो, बोलो। बाबा तुमन साधु हन कथा, तो ये साधु के मतलब का होथे बाबा? ए नहीं, कहूँ उल्टा चक्की पीसे ल धर ले हे मन। अरे बाबू, तोला समझ नहीं आय, ये बात में ते पूछ के बच्चा का करबे? सही बात है। नहीं बाबा, ये साधु के मतलब जब तक नहीं अर्थाहू बाबा, ये बात ह मोला समझ में नहीं आवत हे। अब मोर मन ह कइसे माढ़ही बाबा? बेटा, अरे जीए खाए के उपाय लगा ने, 12 ठन ल पूछे। बेटा, ये तोर समझ में नहीं आय, साधु के मतलब होथे वेशभूषा, मतलब साधु। साधु। भाई, तोला देख के परखना चाहिए, का? समझना चाहिए। ये कइसे बच्चा हे? आखिर के देखा था, सुना था, ओकर बाद पूछा था, तुमन का करथो? भाई, जहाँ भेष हे, तहाँ भीख हे बेटा। समझना चाहिए वाला। बाबा, हो। ते भेष हे त भीख हे कहिथस। जी, जी, जी। ये जीवन जिए के तरीका हे कहिथस। अउ ते अपन आप ला साधु हँव कथस। बाबा। कइसे? देख तो बाबा। हाँ जी, हाँ जी। ये साधु के मतलब का होथे तेला तेहा नइ जाने बाबा। कौन साधु हे? महीना महीना भर तप जप करथे, कइसे बेटा? सही बात है। वो भी निर्जला। हो। जब ये बात ला सुने भैया, हाँ, हाँ। तो गुरु अमरदास का कथे? का कथे? वो तो ज्ञानी बालक हे भैया। हो। लखाही तोला कोन, समझाही तोला कोन। अउ गुरु बिना ज्ञान बताही तोला कोन, गुरु बिना ज्ञान। बताही तोला कोन, समझाही तोला कोन, गुरु बिना ज्ञान। बताही तोला कोन, गुरु बिना ज्ञान। ए बताही बानी हे बाबा। ओहो। जे मानव आदमी हे, वो गुरु के बानी ला अपन हृदय में रख लिही, ओहो। अपन आप ला समझ लिही ना, हाँ जी। वो मुक्ति पा जाही। वही बात ला सुनात हंव बाबा। जय हो। गुरु मन बताथे। गुरु के बानी बाबा मुक्ति बताए हे, मुक्ति बताए हे। हाँ, गुरु के बानी भैया मुक्ति बताए हे, मुक्ति बताए हे, मुक्ति बताए हे, मुक्ति बताए हे। हाँ, मुक्ति बताए हे, मुक्ति बताए हे। हाँ, मुक्ति बताए हे, मुक्ति बताए हे। हाँ, मुक्ति बताए साहेब, मुक्ति बताए। ये बताही तोला कोन, समझाही तोला कोन, गुरु बिना ज्ञान लखाही तोला कोन गा। गुरु बिना ज्ञान लखाही तोला कोन, बताही तोला कोन, गुरु बिना ज्ञान लखाही तोला कोन, गुरु बिना ज्ञान। ये बताही तोला कोन, समझाही तोला कोन गा, गुरु बिना ज्ञान लखाही तोला कोन गा, गुरु बिना ज्ञान। ये बताही तोला कोन गा, समझाही तोला कोन गा, गुरु बिना ज्ञान लखाही तोला कोन गा, गुरु बिना ज्ञान। आज बाबा अमरदास हवे ते हा। हवे ते हे गा। आज बाबा तुमन अपन आप ला साधु हव कहिके कहत हव तुमन हा। हे बाबा, हमर मन से धोखा हो गे बाबा, कोन अस ते हमला बता दे बाबा, कोन अस? हम तो एला बालक के समझत होही कहत रहे। सही बात हे, सही बात हे। ये तो हमर बड़े दादा निकल गे गा। का? कोन हे बाबा? बाबा। हाँ जी। महूँ बाबा या देख तो कोई महतारी के बेटा हूँ। नहीं बाबा, हमन ला अंधकार में मत रख बाबा, हमन ला बता बाबा, अब मुक्ति के मार्ग के दरवाजा ला खोल बाबा। हमन अंधकार में ये माया योग में फंस के बाबा गली गली मांगत खावत घूमत फिरत हवन। आज भैया बाबा अमरदास के जब बानी ला सुने, सुने हवय जी। आज कहाँ के बेटा हव, मोला ये मुक्ति के मार्ग ला बता देते बाबा। बता देते बाबा, बता देवे जी। जब ये बानी सुने भैया, हो। बाबा अमरदास हवे कहिथे बाबा। हाँ जी। तुंहर अतना तो ज्ञानी नइ हंव बाबा, लेकिन महूँ हा। हव गा। वो कोनो महतारी के बेटा हरंव। हाँ बाबा। बाबा। जय होवय जी। ये भगवा रंग के कपड़ा ला पहिरे से। पहिरे से जी। अब ये दाढ़ी ला बढ़ाए से, ये पगड़ी ला बांधे से साधु नइ होवय बाबा। नइ होवय, नइ होवय। ये कपड़ा ला रंगाए से अउ दाढ़ी बढ़ाए से साधु नइ बने। साधु नइ होवय। हमन उही समझ के भेष ला बना हन बाबा। ओकरे सेती का कथंव पंडित? का कथे? रंगा ले जोगी कपड़ा, रंगा ले जोगी कपड़ा, माना नहीं तोरा नहीं। रंगा ले जोगी कपड़ा, माना नहीं तोरा नहीं। रंगा ले जोगी कपड़ा, रंगा ले जोगी कपड़ा, पल्ला नहीं रंगाए। रंगा ले जोगी कपड़ा, पल्ला नहीं रंगाए। रंगा ले जोगी कपड़ा, रंगा ले जोगी कपड़ा, मन नहीं तोरा नहीं। रंगा ले जोगी कपड़ा, मन नहीं तोरा नहीं। ये रंगा ले जोगी कपड़ा, रंगा ले जोगी कपड़ा, माला नहीं रंगाए। रंगा ले जोगी कपड़ा, माला नहीं रंगाए। रंगा ले जोगी कपड़ा, मन नहीं तोरा नहीं हो, रंगा ले जोगी कपड़ा, मन नहीं तोरा नहीं। ये रंगा ले जोगी कपड़ा, मन नहीं तोरा नहीं हो, रंगा ले जोगी कपड़ा हो, मन नहीं रंगे। रंगा ले जोगी कपड़ा, मन नहीं तोरा नहीं, रंगा ले जोगी कपड़ा, मन नहीं तोरा नहीं। ये रंगा ले जोगी कपड़ा, मन नहीं रंगाए, रंगा ले जोगी कपड़ा हो, मन नहीं रंगाए। जोगी कपड़ा, रंगा ले जोगी कपड़ा, मन नहीं तोरा नहीं। रंगा ले जोगी कपड़ा, मन नहीं तोरा नहीं। ये रंगा ले जोगी कपड़ा, रंगा ले जोगी कपड़ा, मन नहीं रंगाए। रंगा ले जोगी कपड़ा, मन नहीं रंगाए। लाल रंग के कपड़ा पहिरे, दाढ़ी ला बढ़ाए हे, दाढ़ी ला बढ़ाए। कपड़ा पहिरे, दाढ़ी ला बढ़ाए हे, दाढ़ी ला बढ़ाए। कपड़ा पहिरे दाढ़ी ला बढ़ाए हे, दाढ़ी ला बढ़ाए हे। बंदर रंग के कपड़ा पहिरे दाढ़ी ला बढ़ाए हे, दाढ़ी ला बढ़ाए हे। बगल में चिकारा राखे पगड़ी ला सजाए हे, पगड़ी ला सजाए हे। बगल में चिकारा राखे पगड़ी ला सजाए हे। ये भाई, ला सजाए हे, पगड़ी ला सजाए हे। बाबा, हो। ये भगवा रंग के कपड़ा ला पहिरे से, हाँ जी। दाढ़ी बढ़ाए से, चिकारा धरे से बाबा। हाँ जी। अरे पगड़ी ल बांधे से कोई साधु नहीं होवय। हाँ बाबा। बाबा। हाँ जी। साधु के मतलब होथे बाबा। हो। साधु ओला कहिथे बाबा, जेन ह अपन आप ला साध लिही तेला साधु कहिथे। हो। जय होय बाबा, जय होय बाबा, अपन नाम परचे ला बता देव बाबा। बस सबके मन में अभिलाषा हे बाबा। मोला पूछे। हाँ जी। आज बाबा मैं हवों गांव गिरधपुरी के रहइया हरंव मैं हा। रहइया आवय जी। ओ घासीदास बाबा के बेटा हरंव मैं हा। वाह रे, वाह रे, वाह रे, वाह जी, वाह, वाह बाबा। ओ सती संप्रदाय के या दुलरवा बेटा या अमरदास मोरे नाम हरे। वाह जी, वाह जी। ए बलकवा, ओ। हम कहात में सुनत हे बेटा। कइसे? बांस के बीरा में बांस जागत हे। जागत हे। लेकिन आज आँखी में देखत हे। देखत हे। धन हे बाबा, तोर चरण में कोटि कोटि प्रणाम हे बाबा। अउ एक माध्यम से बाबा, वो आपके पिता श्री गुरु घासीदास बाबा ला चरण कोटि नमन हे। नमन हे, नमन हवे। जय होय बाबा, आज हमला मुक्ति के मारग, आज हमर अंधविश्वास, हमर भरम ला टोर दे बाबा। आज के बाद हम तोरे बताए हुए रास्ता अउ गुण लगा के चलबो। चलबो। आज, हाँ बाबा। रघुनाथ बाबा कइसे गुण गावत हे। जय हो। अब ओकर पहिली चला आती तेला छोड़ दिस गुरु बनाए के बाद में ना। हाँ जी, हाँ जी। अबे साहेब के बानी ला गाय लगत हे। जय हो जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत पानी, पाले सहे कमला बूंदे पानी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत पानी, अरे तेरा कमला सीता कहानी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत पानी, बरसे कमला भींगेला पानी। बूझा बूझा गोरखनाथ अमृत पानी, बरसे कमला भींगेला पानी। पीपर के डेना में कौआ के बासा, मुसवा के बिल म चिरई करे बासा जी। पीपर के डेना पीपर के बासा, मुसवा के बिल म चिरई करे आसा। कौआ के डेना पीपर करे बासा, मुसवा के बिल म चिरई करे बासा जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत पानी, बरसे कमला भींगेला पानी। बरसे कमला भींगेला पानी। अइसे समझावत हे। हाँ जी। आहे के मन ला। जय हो। आज भैया अमरदास बाबा हवे ते हा। हवे जी। आज भैया ज्ञान ला खा करके वहां से निकल पड़े वहां। ये बाबा। का होगे? जा बर जावत हे, लेकिन एक कदम ला रोक ले बाबा। का बात हे बेटा? आज वो सतनाम के कंठी जनेवा हमला दे दे बाबा। आज ले हम तोरे गुण ला गाबो बाबा, तोरे नाम ला लेबो। अउ कोई दूसरा के नाम नइ लेवन बाबा। बाबा। का होगे? केवल वो नाम रूपी कंठी जनेवा बतास, उही ला हमू ला दे दे बाबा, हाँ। ताकि वो सतनाम के हम मार्गदर्शन में हमू मन चल सका। हमू मन तोरे संग में धन्य हो जाबो। गुरु के शरण में जाके अपन जीवन ला हम धन्य बना सका। हाँ। आज भैया देख तो गोरखनाथ साधु हवे ते मन हा। हवे तेला जी। आज भैया बाबा अमरदास हे तेला वहाँ कंठी तिलक ले लेथे ओ मन हा। दे हवे बाबा जी, दे हवे, दे हवे, दे हवे। अउ कंठी जने पहिरा के भैया ओ मन बता देथे। हाँ जी, हाँ जी। कि बेटा वो सत के नाम में वो आधार हे, सत के पहाड़ा ला मानव समाज में बांटो बेटा, सत नाम के जपन करो बेटा। अगर तुमन ला विश्वास नहीं हो, गिरौदपुरी में जाके देख लू, उही दिन ला वो मन हर रामे राम लिखा रथे भैया, वो रम रमैया सतनामी बन के गोरखनाथ मन घलो जाथे भैया। वाह, वाह। देखबे, वो बेचारा रामे राम लिखा रथे, लेकिन वो सत के नाम ल लेथे। अउ वहाँ गिरौद स्थल में पावन मेला में नाना प्रकार के मनखे मन गुरु के दर्शन ला करे बर जाथे। अब अपन जीवन ला धन्य बनाथे भैया। धन्य बन गे गा। ये दे भैया गोरखनाथ साधु मना देख तो कंठी तिलक ले करके। हाँ जी, हाँ जी। आज वो घासीदास बाबा के सत के प्रचार करते वहाँ से आज ओकर दरबार में चले जाथे वो अपना। अरे, अरे, जाथे, हाँ जी। अउ समझा करके भैया वहाँ से बाबा अमरदास हवे ते भैया अमृतसर के ओर चले। वाह जी, आज संत ला लखाते लखाते बिल्कुल सत्य बात हे बाबा जी। लेकिन रागी भैया, हाँ। ओ अमरदास बाबा हवे तेन हा। हवय जी, हवय बाबा। ओ संत मन ला सत के पहाड़ा पढ़ाते पढ़ाते। हाँ। फेर कइसे वहाँ से घासीदास बाबा के हाँ जी। ओ बानी ला, अउ ओ सत के पहाड़ा पढ़ाते पढ़ाते पूरा अमृतसर कइसे आज वो अमृतसर में बइठे हवे, ओकर बानी ला सुने एक के जगह में, दू दू के जगह में, चार अइसे विशाल उहाँ जुड़े सभा में बाबा जी। अउ जब सभा लगे भैया, अब ओकर बानी ला सुने जाके बतावे बाबा हो। ए बाबू। ओए। अरे अमृतसर में अइसे संत आहे एक बालक के रूप में। अच्छा। ओकर बानी ला सुनबे, ओकर ज्ञान ला सुनबे, तोला मोला नींद नहीं लागे, भूख नहीं लागे, नहीं लागे, नहीं लागे जी। आज ओकर दिन ला उठ के मत जाती, जइसे लगथे बेटा, जइसे ज्ञानी आए हवे गा। अइसे ज्ञान ले रहन ला खावत हवे। हो। अब ये रहन भैया। हो। आज का होवत हे जानत हस? कइसे बाबा? होवत हे? अरे वो हरियाणा के हरिहंस राजा हवे तेहा। राजा हे जी। आज भैया पूरा हरियाणा शहर में आज देख तो ओकर राज चले वहाँ पे। ओकर हुकूमत चलथे, ओकर पूछे बिगर वो राजा कहीं काम नहीं होवय बाबा जी। वो राजा के पूछे बिना भैया। हाँ। वो हरियाणा में कुछ सुख दुख आतिस ना। हाँ जी। तो ओकर बिना कोई कार्य नहीं होवे गा। राजा मन के राज्य काल में अइसने होवे गा, ओकर पूछे बर एक ठन ते कोनो ढेला नहीं रखा सकते। रख सकते, नहीं रख सकते। हाँ जी। लेकिन एक दिन के बाद साहेब जी। कइसे बाबा? ओ हरिहंस राजा हवे ते मन में सोचथे, हम हो जथे ओला। हो जथे जी। अउ अपन नेगी देवान हवे तेला भैया देख तो वहाँ पे का बोले दाई। का बोले हे बाबा? ए नेगी देवान हो। आओ जी। आज पूरा जाके हरियाणा शहर में आज देख तो डंका पिटवा दे तुमन हा। हाँ जी, हाँ जी। कि हर मानव प्राणी ला राज दरबार में उपस्थित होय बर हवे। वाह रे, वाह रे, वाह जी, वाह बाबा। अइसे कहिके जाके भैया पूरा डंका बजवा दे कहिके आज आदेश कर देथे भैया गा। जेला सियान मन केहे राजा के अगाड़ी घोड़ा के पछाड़ी, वो परजा के कभू नी चलय भैया। ओतका बात ला सुने शहर में डंका परवा देथे। अब ओकर आवाज सुन करके भैया। हव जी। आज देख तो हरियाणा के जम्मो नर नारी हवे, दाई दीदी भाई बहिनी हवे ते मन हा। हवय जी। ओ भैया राज दरबार में सब चले आथे वहाँ पे। हाँ बाबा। अउ जब राज दरबार में आथे भैया। जय होवय जी। जब राज दरबार में आवे ना। आय हवे गा। वो जैन समाज में देख तो मानव समाज में पूरा भराय रहा है। रहा है। ओ भैया देख तो जब राजा हा वो राज दरबार में पहुंचे वहां पे। हाँ। पहुंचे हे, पहुंचे हे, पहुंचे हे। तो राजा के भैया गांव के नगर निवासी वहां पे जयकारे लगावे दाई। या भैया। जब जयकारा सुनथे राजा बाती मन भा जथे भैया। के ये परजा मन मोला मानथे के। ए का कथे जानथस पंडित? कइसे? राजा दरबार में जाके पहुँचा ना लागे भैया। गाँव भर के नर नारी जावे हवे दाई। ओहो। ओकर घर में सब जनता मन सकलावत हे। हाजी। का बात? ओला बुलावा आहे कविता। जय हो। गंडसा बाजे घर आवन लागे भैया गा। ओहो। सकल हवे भैया। ये दे भैया। प्रणाम हे राजा महाराज, प्रणाम हे गुरुदेव। रागी भैया। हाँ जी। जब देख तो जब नर नारी मन सकला रहे भैया। सकला जाथे। तो गांव के जे मुखिया रहे गा। वाह जी। ते मुखिया हवे ते राजा जब परधाथे तो राजा ला बोलथे। का बोले हवय गा? कइसे राजा साहेब? हो। आज अइसे का विपत्ति आहे साहेब जी? हाँ जी। जे पूरा हरियाणा के नर नारी ला आज राज दरबार में बुलाव हो। बुलाए हवस बाबा, बुलाए हवय गा। राजा हवे ते कथे भैया। का बोले हे? अरे मैं एक चीज जानना चाहत हंव गा। हव जी। का ये गांव में, हरियाणा में, हाँ जी। कहीं भी सुख अउ दुख होथे भैया? वाह जी, या भैया। मोर पूछे बिना कहीं कार्य नहीं होवय। नहीं होय बाबा। त मोर मन में एक शंका हे, वो शंका ला पूरा करना हे, जानना हे। ओहो, आप हुकुम करके तो देखो मालिक। मैं ये पूछत हंव गा। हाँ जी। आज तुमन बुलाए के कारण ये हवे। वाह जी, वाह जी, वाह जी। कि भैया तुमन काकर राज में रहिथव, काकर खाथव? हो, हो। अउ सोवत उठत बैठत भैया तुमन काकर नाम ला लेथव, मोला बता देवव गा। ओ राजा के बात ला सुने जी। राजा महाराज। का होगे? आज तोरे राज में रहिथन महाराज, तोर दे हुए खाथन महाराज, सोवत उठत बैठत तोरे नाम ला लेथन बाबा। तोर राज में रहिथन कइसे बाबू? अब बतावत तो हस पन। अउ तोरे देल खाथन दादा, अउ सोवत बैठत तोरे नाम लेवत हन। जब अतका के बानी ला जब देख तो राजा सुने। सुने हे गा। हरिहंस के भैया मन हवे ते आज गदगद हो जाथे। हो जाथे, हो जाथे गा। आज भैया पारी पारी करके पूरा राज दरबार में हर मानव प्राणी ला वहां पे पूछे लगे दाई। अउ सबके सब वही जवाब ले देवत जावे भैया जी। हर मानव प्राणी वही जवाब ले दे भैया। हो। जब सब ला पूछे के बाद में जे गांव के मुखिया से तो का कथे? का बोले हे? राजा साहेब, एक ठो बात बोलत हंव, अगर गलती बोलहूं तो क्षमा करहू मोला। क्षमा करहू, बोला, बोला भाई, बोला। साहेब जी। हाँ जी। आपो के घर में तीन झन बेटी, एक झन पत्नी हवे। परिवार हवे जी। आज उहू मन ला बुला के पूछ देते तो हमरो मन के मन ह मार जतिस राजा। हाँ भाई, न्याय सब पर होना चाहिए भाई। हो, एक न्याय हे। एक न्याय होना चाहिए। राजा रहय ते भैया। हव जी। वो नेगी देवान ला भेजवा करके। भेजाय हवे कथे भैया गा। आज भेजवा के भैया देख तो आज अपन बेटी हवे, अपन नारी हवे, तेला आज वो राज दरबार में बुलाय हवे कथे भैया जी, बुलाय हे। तो राजा बुलाय के बाद में पूछथे। हो। सब ला पहले अपन नारी से, अपन रानी से चालू करवाथे भैया। हव गा। ए रानी। का होगे स्वामीनाथ? आज एकर लिए बुलाए हंव मैं हा। जय होवय गा। आज हरियाणा के जम्मो नार नारी मन ला बुला के पूछे हंव मैं हा। पूछे हवव राजा, पूछे हवव हो। वही बात ला आज मैं तहूँ ला पूछत हवं। का बात हे स्वामीनाथ, पूछो ना भाई। देख तो नारी, अतका दिन मोर घर में तोला आए होगे। आए हवव हो। आज ते हा तीन लइका के महतारी होगे हवस रानी। या रे, या रे, या रे, या जी। लेकिन आज तक तोला ये बात ला नहीं पूछे हंव, लेकिन आज मोला पूछे ला पड़त हवे रानी। स्वामीनाथ, कोई भी बात हे, आप ला पूछे के अधिकार हे। आप पूछो स्वामी, पूछो भाई। रानी। हाँ जी। काकर राज में रहिथस ते हा? वाह जी। काकर करम के खाथस ते हा? हाँ गा। ओ सुवत उठत बइठत काकर नाव ला लेथस रानी, तेला सभा में बता देते रानी। हे राजा, आप अइसे मोला काबर असमंजस में डालत हव हो? आज मोला डोला डाली में सजा के लाए हव स्वामीनाथ। अच्छा। आपके राज में रहिथंव, आपके दे हुए भोजन खावत हंव स्वामीनाथ। आपके चरण में चारों धाम हवे, मैं आपे के नाम ल लेथंव राजा। आपके छोड़े संसार में मोर लिए सब अंधियार हे। हो। जब रानी के बात ला राजा सुने। सुने हवय गा। धन्य हो गेंव रानी, आज तोर बानी सुन के मैं हा। वाह रे, वाह रे, वाह रे। आज संसार में तोर जइसे रानी हर घर होगे, त ये घर के कोना दे तो स्वर्ग बन गे रानी। राजा के मन हा फूले नहीं समावत हे। हो। जय हो। उही बात ला भइया अपन बड़े बेटी ला पूछथे। पूछे हवय गा। बड़े बेटी जइसे महतारी बोलथे, उहू बात ला बोलथे ओहा। जय हो। मंझली बेटी रहय भइया, हव जी। जइसे बड़े बहिनी बोलथे, वइसने वहू बोल देथे। वहू उही बानी ला बोले हवय गा। लेकिन ओकर छोटे बेटी हिरणमती रहय। हिरणमती हवय दुलौरिन बेटी आवय दाई वो। लेकिन वो हिरणमती अतका हुसियार रहय गा। हाँ जी। भले वो राजा के बेटी। हव गा। लेकिन वो राज दरबार के भले रहइया हरे। रहइया हरे, रहइया हरे। लेकिन वो हा, हो। यदि गांव में कोई भी ऐसे सत्संग होतिस ना, अच्छा। गांव में कोई गुरु आतिस, हो। वो हा जाके भइया समय निकाल के वो गुरु के बानी ला सुने वो हा। या जी। भइया। तब वहाँ सुने तो जाने वो हा। हव गा। अरे संसार में वो माता पिता के कर्म के अनुसार ही आके जन्म लेथे ना। हो। वो तो माँ बाप के एक हमर आशीर्वाद हरे। जय होवय गा। लेकिन जब ये संसार में आहन हमन हा, आय हवय जी। तो यहाँ साठ भइया अपन करम के मनुष्य ही चखाथे वो हा। वाह भइया, वाह जी, वाह जी। ओ सतगुरु भेजे हवे भइया, ओकर राज में ये संसार में रहिथन हमन हा गा। वाह जी, वाह भइया। अरे सोवत उठत बिठत तो गुरु के नाम लेना चाहिए। हाँ। का बताथे जानथस तो कोई छोटे बेटी हा। कइसे? अपन करम के गा मैं खावत हंव। अपन करम के गा मैं खावत हंव भइया। करम के मैं खावत हंव भइया। अपन करम के गा मैं खावत हंव भइया। अउ का कथे? का कथे? सोवत उठत गा। सोवत उठत गा, गुरु के नामे लेथा। सोवत उठत गा, नाम लेथा। जय हो। सोवत उठत मैं गुरु के नाम लेथंव। भले ते मोला जन्म दे हस, मोर जन्मदाता हस पिताजी। वाह, वाह जी। ते मोर कर्मदाता नहीं बन सकत, नहीं बन सकत, नहीं बन सकत, नहीं बन सकत। सोवत जागत वो गुरु के नाम ला लेथंव बाबा, ओकरे करम के, मैं अपन करम के ला खाथंव। ए हिरणमती। हे। ते का बोलत हस बेटी? हाँ गा। बने सोच अउ समझ ले, राज दरबार में खड़े हवन। बाबूजी। का होगे? सोच समझ के नहीं ते कोनो हजार बार मोला पूछबे बाबूजी, मोर जवाब वही निकलही। ते मोला जन्म दे हस, ये जतका 16 सिंगार पहिरे हस, तेला ते पहिरा हस पिताजी। वाह, वाह। लेकिन मैं अपन करम के खाथंव, वो सतनाम पुरष के गुण ला गाथंव। ये दुनिया के बनाने वाले, चराचर जीव मानव के रक्षा करने वाले, वो परम पिता हे गा। वाह, वाह। मैं ओकरे नाम ला लेथंव पिता। राजा रहय भइया, देख तो अपन छोटे बेटी के बात ला सुने वो हा। सुने गा। राजा भइया एकदम क्रोधित हो जाथे वहाँ पे वो हा। वाह रे, वाह रे, वाह रे। अरे कट कट कट-कट दाढ़ ला कटकटावे अपन बेटी बर भैया, देख तो आज सारी समाज में आज मोर बेटी मोर समाज के गा। अरे राजा परजा, नगर निवासी मन आज मोर गुन ला गावत हे। अउ आज मोरे बेटी हे, आज देख तो चार सभा में आज ये बेटी मोरे सर ला झुका दिस कहिके। फुआ जी, या भैया। राजा मन में नहीं समझ भैया। क्रोध हो जाथे। आज क्रोध हो करके। हाँ जी। आज भैया वो नेगी देवान हवे तेला कहे लगे वो हा। वाह जी, वाह भैया, वाह जी। ए नेगी देवान हो। हो। आज मोर बेटी अपन करम के खात हंव। हाँ जी। अपन राज में था, सतगुरु के नाम में लेथंव कहिथे यहाँ। अब एकर करम ला आज मैं देखहूँ। अरे, ये हरियाणा के पूरा शहर में घूमो तुमन हा। काबर बाबा? आज कोई ऐसे अचल आदमी ला लावा तुमन हा। हाँ जी, हाँ जी। जेला आज मैं एकर देख तो आज एकर पति बना के एकर बिहाव करके भेज दूँ मैं हा। तब जानहूँ ये बेटी काकर करम के खाथे, काकर राज में रहिथे, सुबह उठा बैठथे काका। तब मैं जानहूँ सतगुरु के नाम लेथे तेला। जब राजा के हुकुम सुने, कहा देरी करा देरी नहीं है भैया जी। आज घोड़ा पकड़ के आज ओकर बर वर खोजे बर आज वो गली गली में घूमे भैया, लेकिन वो नहीं मिले गा। लेकिन वही गांव में दंतेश्वरी के मंदिर रहा भैया। हाँ। आज वही मंदिर में भीख मांगत बैठे रहा है। आज मंदिर मेला में कहूँ में जाके ज्यादा दूरिहा नहीं है, अभी ये डोंगरगढ़ में जाके देख। कई ठन पाबे बाबा। एक से एक तोला बैठे मिलही। एका झन के गोड़ हाथ नहीं रहा है। अइसनो आदमी मिल जाथे। जय हो। नेगी देवान वही मंदिर में जाथे भैया। जाके देखे हवय गा। और जब मंदिर में जाए तो चारों हाथ गोड़ से कोढ़ के बीमारी में अचर रहा है। अचर रहा है भैया। वो डोला में बैठे बैठे भीख मांगत रहा है। हाँ जी। आज भैया ओला जीवन में भीख घलो नसीब नहीं रहा है। नहीं रहा है, नहीं रहा है, नहीं रहा है पंडित। वो भीख देने वाले घलो भैया एक कुकुर ला फेंक के देथे, उही समान ओला अइसे फेंक के भीख ला देथे दाई। लेकिन ओकर तीर में कोनो नहीं जावय, नहीं जावय भैया। जेकर तीर में कोनो नहीं जावे। हाँ। आज नेगी देवान हवे भैया, ओला ओकर डोला में पकड़ के। वाह जी। आज भैया खींचत खींचत ला के राज दरबार में पेश कर देथे ओला। वाह रे, वाह रे, वाह रे। ओ राज दरबार में जब पेश करथे भैया, राजा दरबार देखे, राजा देखे तो बड़ा खुश होथे दाई। वाह जी, या भैया। हे राजा साहेब, हो। ये दे आप मंगहा, हम ला के राज दरबार में बैठा दे हवन। जइसे लेगथे ओला बैठारथे, फेर हिरणमती ला पूछथे, सोच ले, विचार ले बेटी, अभी भी कहीं नहीं गई हवे भाई। पिताजी, हाँ। ते मोला एक बार नहीं, लाखों बार पूछ लेते हाँ। अइसे हे? जे मोर शब्द हवे, वो गुरु के बानी मोला लगे हवे। अरे ओकर दासी चेलिया रहय, ते मन ला कहय भीतरी में लेगो। अरे जतका सोना सिंगार हे, तेला तुरंत उतारो गा। उतारो, उतारो। अरे राजा के कहा देरी भैया, करा देरी नहीं है, तुरंत सोना सिंगार उतार। जेला गोबर बिनइया, वो रउतइन पहिरथे, वो कोस्टा लुगरा ओकर बर रखे, तिही लुगरा ला तुरंत पहिरावव जी। अरे राजा के कहा देरी, करा देरी नहीं है। आज हिरणमती बेटी हवे तेला। हाँ जी, हाँ जी। वो कुष्ठउहा साड़ी हवे तेला, आज वहाँ पे या देख तो पहिरा के राज दरबार में ला देथे गा। और जब देखे, हाँ। तो वहाँ राज दरबार में वहाँ के हरियाणा के नगर निवासी आँख से आंसू भैया। आंसू निकले। और जब आंसू निकले ना, राजा देखे कहे खबरदार, अरे ककरो आँख से कोनो आंसू आइस ना, एकर प्रति कोई कोनो ला आंसू नहीं बहाना हे। नहीं बहाना हे, नहीं बहाना हे। अइसे कहय तो भैया मुंह मोड़ के बिचारी मन लहुटत रहय, ओकरो बर घलो ब्रेक लगा हे कथे भैया। ओ, वाह, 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 ए, भैया। कोई ला जाना घलो नहीं हे। हो। सबले ये हिरणमती के करम ला देखे बर हे। देखना हे, बीच में खड़े रहो सब कोई। आज भैया देख तो हिरणमती का करे भैया, आज अपन माता पिता के आज देख तो आप लाज ला रखते हुए गा। वाह जी। आज ओतका होथे, लेकिन अपन पिताजी के हुकूमत के सामने वो हा। ओए। आज वो भैया ओला पति स्वीकार करे बर तैयार हे, लेकिन अपन बानी नहीं बदले होगा। वाह जी, या भैया। राजा अतका निर्दयी हो जाथे भैया। हो। आज भैया देख तो आज वो कोढ़ के बीमारी में अचल हवे। अचल हवे जी। आज भैया ओकर संग में ओकर बिहाव कर देथे वो हा। हाँ गा। त संसार में सबके मन ह माड़ जही। माड़ जही गा। लेकिन भैया वो महतारी के मन ला रोके देबे नहीं माड़े दाई। कोना में खड़े खड़े मन में गुनत रहय मोर बेटी रानी हिरनमती वो। अरे जैसे ओकर नाम रहय तैसे रूपो रहय, ओकर गुनो रहय गा। गुन ह रहय गा। त वो महतारी हरे। वो माँ के ममता ये नहीं माड़े भैया, नहीं माने गा। वो महतारी तो भैया सबला या जगत जननी हरे। वा जी, वा जी। आज भैया 9 महीना अपन गर्भ में रखे रथे वो हा। वा रे, वा रे भैया जी। सारी दुख पीड़ा ला सहि के भैया ये संसार में ला के हमला बेटा बना के खड़ा करथे भाई। वो समझ सकथे के औलाद के पीड़ा का होथे गा। लेकिन भैया, हाँ जी। जब ये सब चीज देखे ना, हाँ बाबा। रानी के मन में ऐसे लगतिस कि ये धरती फट जातिस अउ धरती में जाके मैं हा समा जातेंव, ये दिन देखे ला मोला झन मिलतिस दाई ओ। ओतका कहिथे भैया, लेकिन रानी के मन नहीं माड़े वहाँ बे, काबर वो ममतामयी महतारी रहय दाई। वा जी, या भैया। हिरनमती के संग आखिरी समय में जाए के भैया ओला संग लगे के आदर दे देथे। वा जी, या भैया। आज रानी रहय भैया जाके आज बेटी हवे तेला सीना में लगा करके। लगा के जी। आज भैया चिल्ला के वहाँ पे रोए लगे, घूम मार के रोवे वहाँ। वा रे, वा जी, वा जी। आज का करम ला करे हा बेटी, जे पाँच बीजा चाउर हवे तेला तोर मस्तक नहीं टिके रानी वो। रानी रहय ते भैया। हाँ जी। रोते रोते भैया या साड़ी में अठन्नी पैसा ला बांधे रहय कथे। हाँ बाबा जी। आज वो अठन्नी पैसा छोड़ के भैया अपन बेटी के लुगरा के अचरा में बांधे। जय होवय गा, जय होवय बाबा। लेकिन भैया, हाँ गा। वो महतारी बर एकर से बढ़ के अउ का दुख चाहिए? हाँ जी। जे जीते जियत अपन बेटी के आज माथ में एक बीजा चाउर नहीं टिक सके। नहीं टिक सके गा। लेकिन आज हिरनमती रहय अपन माता पिता के बानी ला आशीर्वाद समझ करके। समझ के जी। आज भैया वो डोला के रस्सी ला दोनों खांध में ले लेथे वो हा। वो बग्गी के रस्सी ला खांध में रख के वो हा जैसे ठेला खिंचैया खींचे वैसे खींचे लगे भैया जी। ओ हिरनमती हवे ते हा। हाँ जी। आज भैया अपन पति के बात ला, अपन माता पिता के बात ला रखथे सहरानी में वो हा। वा जी, वा जी। अउ वो राज दरबार से भैया खींचते खींचते वहाँ से फिर कैसे चले वो दाई। वा जी। हिरनमती मने मन में गुने भैया। अब एती वो राजा का बोलथे, जो बग्गी में बैठे रहय ते हा। राजा जैसे राज दरबार से निकलथे ना। हो। वो जो कोढ़ के बीमारी जो भोगत हवे, तहू कोई छोटे मोटे आदमी नोहे गा। कोन ए? ओ पिंगला शहर के पिंगला राजा हरे वो हा। राजा ए जी। जे भैया अपन गुरु के अपमान ला करे रहय वो हा। आज वो गुरु के श्राप के कारण ये गति में पड़े हवे भैया जी। जैसे राज दरबार से कथे। हाँ भैया। राजा पिंगला राजा रहय ते मन में गुने गा। मने मन में ये बात ला गुने वो हा। एकरे सेती तो कहे भैया, कोनो गुरु के अपमान नहीं करना चाहिए। नहीं करना चाहिए, नहीं करना चाहिए। अजी गुरु वचन तिलगा के आगी। अउ जो जो ठोका ताव ताव जागी। एकर सेती गुरु के निंदा नहीं करना चाहिए। आज उही गुरु के अपमान करत, एकर सेती आज बेचारा ये पीड़ा ला भोगत हे। भोगत हे, भोगत हवे। कुछ दूर जाथे भैया। हौ। पिंगला राजा रहय ते कथे। का बोले हिरनमती ला? हिरनमती। हाँ जी। आज ते अतका सुग्घर हवच नारी ते हा। आज पुतरी के समान, हीरा के समान तोर काया बरत हवे हिरनमती। अब मोर संग में ते कहाँ भुगतत रहिबे ते हा? मोर कारण अपन कंचन जइसे काया ला ते काबर माटी में मिलाबे? अरे ये तो ये माटी के समान होगे मोर शरीर हा। अरे जियत हँव त बोला मैं हा मरे के मरे जान, मरे जान। जब वो बानी ला हिरनमती सुने। सुने हे। हिरनमती फेर का बोलथे भैया? हौ जी। हिरनमती बोलना लगे भैया। हिरनमती बोलना लगे। हिरनमती अपन पति ल बोलथे। जय हो। सुनो गा सुनो, सुनो गा, सुनो गा राजा। स्वामीनाथ। हाँ, हाँ। आज बोल दे तो बोल देते हँव। हाँ जी। लेकिन आज के बाद तो शब्द से ये शब्द मतलब नहीं निकलना चाहिए। ये पिताजी ह मोला तोर संग नहीं लगाए, ये परमात्मा तोर संग मोर जनम जनम के नाता जोड़े हे, ते मोर बर पति ईश्वर, मोर बर भगवान हवय। अरे ते मोर बर विधाता हरस ते हा। अउ अपन संग ला मोला कभी अलग झन करबे स्वामीनाथ। वाह, वाह जी। तोर चरण में मोर चारों धाम हवे राजा। वाह, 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 वाह भैया। तोर संग में मरना हे, तोर संग में जीना हे। जीना हवे। तोर बिना ये जीवन मोर अधूरा हवे स्वामीनाथ। वहां पे भैया। हव जी। हिरणमती रहा तेन हा। ए दे। वो हिरणमती का कथे? का कथे? मोर किस्मत में जइसन कहा होवत हे ना, येला जाना सतनाम। येला देखा सतनाम। मोर किस्मत में जइसन हवे ना, येला देखा सतनाम। येला देखा सतनाम। जइसे हिरणमती कहत कहत अपन आदमी लेगत हवे। जय हो जी। ओ हिरणमती बेटी रहा ते हा। हवे जी। आज भैया डोला ला खींचत खींचत बग्गी ल खींचते खींचते आज भैया अमृतसर के तालाब के पार पहुंचे लगे वहां। पहुंचे लगे हवे कथे दाई वो। आज वो बग्गी में बइठे बइठे राजा हिरणमती ला का बोलत हवे दाई। ए हिरणमती। का होगे? आज प्यास के मारे नारी मोर मुंह सुखावत हे। आज ये 3 दिन बीतत हे, मैं भोजन ला नहीं खाया, मोला दुरिहा ला देख के कोनो उहाँ रुपया पैसा ला कहीं ला दे बने। 3 दिन होगे वो मंदिर के आगू बइठे बइठे, लेकिन मोला आज भोजन के नसीब भोजन नहीं मिले हे भाई। आज मोला भोजन खवा देते, मोर कलपत जिवरा ला बचा लेते। वाह, वाह जी। स्वामीनाथ। हाँ हिरणमती। आज मोला भूख लगत हे कहिथव जोड़ी। हाँ। ए मेर तो 3 दिन बइठे बइठे होगे, रुपया पैसा कछु नहीं मिले हवे। जय हो जी। आज धन जी तुमन इही मेर बइठे रहा। हो। अउ मैं हा हाँ जी। ओ शहर के ओर जावत हवं। वाह जी, आव। ओ शहर में जाके रुपया पैसा मांग जांच के मैं हा ला लेहूं जी। आज कहीं भोजन के व्यवस्था करे बर जावत हवं हा। वाह जी, वाह जी, वाह भैया। आज भैया अपन पति ला या देख तो लीम के छांव में बइठार के या तालाब के पार में ओ शहर चले जाथे गा। अब हिरणमती कोन शहर में जावत हे? वो पंजाब शहर में चले हे। जहाँ वो गुरु अमरदास के सत्संग चलत रहय, ओकर बानी हा चलत रहय दाई वो। ए भैया, जब भ्रमण करते करते भीख मांगत मांगत गिस ना, तो जहाँ अमरदास बाबा के सत्संग चलत रहय, चलत रहय दाई। वो अमरदास बाबा ह मानव समाज ला समझावत रहय। समझावत बतावत रहय। वो महतारी हे ते मन ला बोले वो जगह में वहाँ। वाह जी, वाह भैया, वाह जी। देखो दाई ददा बेटी हो। हाँ जी। ये संसार में नारी में वो शक्ति, वो गुण हे, वो भाव हे, भक्ति हवे दाई हो। अगर पति कहूँ रास्ता से भटकत रही ना, भटकत रही, ओला वो पत्नी ह अपन रास्ता में ला सकथे, काबू में ला सकथे। जइसे आज सती माता यम के राज ला अपन पति के प्राण ला घलो वो छीन के ला लेथे। वो भक्ति में वो शक्ति हे। हवे। केवल वो भक्ति भाव हा तोला वहां तक पहुंचा सकत हे। वाह। आज बेटी, हाँ जी। पर के पति ह पर के हमर बर नोहे, वो दूसर के पति दूसर बर ए बेटी। दूसर बर, दूसर बर भैया। अरे वो पर के चीज हवे ते हमर बर माटी के समान हवे। माटी के समान हे। वो पर के चीज में लालच करबो, ये हमला शोभा नहीं देवे। नहीं देवे गा। जब से सत्संग बतावत रहय वो हा। हाँ जी, हाँ जी। वो अपन पिताजी के बानी रहय तेला वो हा। बोलत हवे दाई हो, पति के चरण में चारों धाम हे, पति ईश्वर हे, पति परमात्मा हे, पति ये जीव हे। अरे पति चाहे अंधा रहा, लुलवा पति पति होथे। वो पति हमर बर परमेश्वर हे। सही बात हे, सही बात हे भैया। जब अतका के बानी जब हिरणमती सुने वहां पे वो हा। सुने हे। आज भैया ओकर मन हवे त पक्का हो जाथे। अब वो बाजू में बइठे रहय, तेला पूछे, दाई गुरु मिले बर का लगथे दाई ओ? वाह, ए बहिनी, काय वो? वो गुरु के मिले बर काहीं लगे बहिनी? कैसे? वो जब गुरु से मिले बर हे ना, हाँ जी। तो वो श्रद्धा अउ भाव होना चाहिए। ऐसे बहिनी। यदि कोई भी मानव प्राणी दुख ला लेके वो गुरु के शरण में जाथे। आज मैं देखत हंव बहिनी, कोनो करो हाथ में नरियर हे, पान हे, सुपारी, लेकिन मोर गरीबी जगह कहीं नहीं हे दाई। कहीं नहीं हे, कहीं नहीं हे दाई। बहिनी, ओहो। ये नरियर पान सुपारी तोर कर हे त धर लेते हाँ। अउ नहीं ये बहिनी त ते हाँ। मैं कहाँ वाला यारू फुलवा लावंव, कहाँ लावंव दाई नरियर पान सुपारी, मोर गरीबी जगह कहीं नहीं हे। नहीं हे दाई। फेर वही जगह में भाव ला बना के भैया। मैं कहाँ वाला लावंव दाई गुरु बर फुलवा। भाव बना के फेर हिरणमती हवे ते ना। आज किसे कहात हवे? कैसे कहात हे, कैसे कहात हे? अउ गुरु से मिले बर फेर कैसे चलत हवे? मैं तो कहाँ वाला लाना बाबा यारू गा फुलवा, मैं कैसे के चढ़ावां गुरु यारू गा फुलवा। मैं कहाँ वाला लाना बाबा यारू गा फुलवा, मैं कैसे के चढ़ावां बाबा यारू गा फुलवा। कहाँ वाला लाना बाबा यारू गा फुलवा, मैं तो कैसे के चढ़ावां गुरु यारू गा फुलवा। मैं कहाँ वाला लाना बाबा यारू गा फुलवा, मैं कैसे के चढ़ावां बाबा यारू गा फुलवा। ये आरू गा फुलवा साहेब, आरू गा फुलवा। हे बाबा, तोर से मिले बर काहीं नहीं हे बाबा। आरू गा फुलवा बाबा, आरू गा फुलवा, आरू गा फुलवा। आरू गा फुलवा बाबा, आरू गा फुलवा, आरू गा फुलवा। आरू गा फुलवा बाबा, आरू गा फुलवा साहेब, आरू गा। बाग बगैचा फूल भांवर जुठारे हो।